अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज हम तख्ती नंबर 2 में पढ़ेंगे हरूफ मुरक्कबात। अलिफ, लाम, अलिफ। जैसे कि नीचे लिखा हुआ लाम अलिफ, इसको अलग अलग करके पढ़ेंगे, मिला के नहीं पढ़ेंगे। लम अलिफ, लम अलिफ ऐसे नहीं पढ़ेंगे। लाम अलिफ, लाम अलिफ, बा अलिफ, लाम अलिफ, लाम, लाम अलिफ, लाम हा, लाम अलिफ, बा, लाम बा, काफ, काफ, काफ बा, काफ बा, काफ अलिफ, काफ अलिफ, बा काफ ता, ता काफ सा, बा ता सा, नून या, बा अलिफ, नून अलिफ, ता अलिफ, या अलिफ, सा अलिफ, बा सीन, या सीन, नून सीन, ता सीन, सा सीन, सा जीम, ता हा, नून खा, या हा, बा जीम, या मीम, बा मीम, नून मीम, ता मीम, सा मीम, बा या, नून या, ता या, सा या, नून बा लाम, ता नून लाम, बा या लाम, या ता लाम, सा सलाम, नून बा नून, बा नून नून, ता या नून, या ता नून, सा सा नून, जीम, हा, खा, हा सा, खा बा, जीम ता, ता हा ता, या जीम बा, बा खा ता, ता हा, बा ता, या हा, ता हा, नून ता, हा, या हा बा, बा हा अलिफ, बा हा मीम, दाल, लाल, जीम दाल, खा दाल, रा, जा, जीम रा, खा जा, रा, जा, या रा, ता जा, सीन, शीन, सीन लाम, शीन लाम, صاد ضاد ضا ضا صاد با طا با ضاد ألف ضا ألف عين غين همزة عين را غين را صاد عين ضاد غين با عين دال تا غين ذال همزة ألف همزة واو همزة يا فا قاف واو قاف واو فا واو فا قاف لام قاف فا لام يا فا ميم ميم حاميم لام ميم تاميم تا